इब न्यू सीळे चूल्हे बैठी तू, घर में नई बहू आण आली सै, कोई तैयारी करी है? नई बहू? के बात है? क्यों, तन्नै बेरा कोन्या? तड़के बताई नी थी, छोरा कोर्ट मैरिज करण जा रहा सै। कोन्या ध्यान रही, मैं सोची मजाक करै। इन बातां के मजाक होया करै के? बस, क्यों, पीहर कौन था मेरा? भात कोन न्योंद के आऊं मेरे? अरे, कुणबा कौन था के? किसे का कारा क्या तो सुन पाना को। हाँ। हाँ बेटा। आशीर्वाद दे। आगे बेटा, जिंदा रह। कोई, मैं लेके आऊँ थाली। घर आए ना बाबू, सोण सामण होंदे रहेंगे। अर आप न्यू कहो थे पाछे कर लें वो रिसेप्शन, हाँ, गाम में। ओ बेटा, सारे काम हो जाएंगे, पर ये बहू आज पहली बार घर नै आई सै, सूण सामण तो बणे ए सै। बाबू, जब तम भी टोह के ल्याओ ने, तो मुश्किल ए पाओ इसी बहू। देखते जाओ, तम भी न्यू कहोगे, अक बेटा बहू ल्याया ने, घणी कामल बहू ल्याया। इस बात का तो विश्वास है मन्नै। ले माँ, मन्नै पकड़ा दे थाली तो। ना बेटा, मैं ही पकड़ लूंगी। ऊँ न्यू कहता बाबू, माँ नाराज हो रही है, देखिए। अच्छा बेटा, चलो भीतर। इब वो न्यू न्यू करूँ है ना, तो गेट पर करूँ है रे, तुम भीतर आ गए। ए माँ, पाछे कर लिए आड़े, हम कितना भाज के जांदे। चलो फिर, आजा बेटी। 16 पैर गटे की। सब कुछ ठीक तरह है ना? हाँ बाबू। ठीक सै। इब जो मैं बताई थी ना, मन्नै तो उसे ढाल करया है। वो वकील की कहो थे, उधर आपने फोन करे दिया था। इसके माँ बाप तो नाराज थे इस रिश्ते तै, पर कोई बात कोन्या, समय का मरम सारे घायां नै भर दिया करै, सहज सहज संभल जाएंगे वे। बाबू, एक वो दुख तो आवै है, बाकी आपणे सारी चीजां की तो मौज है, क्यां की कमी है घर में? अर आप एक बार तो बात कर लियो, इसे आपणे ही ढाल नरम है, जब मान जाएंगे। हाँ, या बात तो सही, जा कर ले आराम। हाँ, देखो, मेरी माँ रुक्के मारण लागी। हाँ जी, इब तो हो गया ब्याह, जो सोची थी वो होगी ना। ब्याह तो हो गया, पर थारी माँ का बिहेव देख्या तमने? यार देख, माँ तै कोई गलती होगी ना, कुछ उल्टा सीधा बोल दिया हो तो उसकी तरफ तै मैं सॉरी बोलूँ। बोलण का तो देख्या जा, आंखां आंखां में खाण हो रही थी जणु के ना मन्नै कोई माणस मार दिया हो। इसा कुछ ना है, माँ भोली ढोली लुगाई है, थोड़े दिन में मान जाएगी भाभी, ढाल पड़ जाएगी यार, कोई दिक्कत ना है। बाकी थोड़ा सा न्यू होया करै, देख, गामां की लुगाई है, तड़के बखत तै उठणा, तू दो चार दिन बखत तै उठ लिए, बाकी दोफारी में सोए जाइए तू, तन्नै कोई टेंशन ना है। सो जाऊं? पागल वागल है के? दिन में मैं क्यों सो जाऊंगी? तन्नै बेरा है ना कि मेरे के सपने हैं, मन्नै के कुछ सोच राख्या है कि मन्नै लाइफ में आगे जाके के करना है, के नहीं करना। और ऊपर तै मन्नै इतनी पढ़ाई लिखाई कर राखी है, मैं तो न्यू सोचूं बस तावली सरकारी नौकरी मिल जा। अरे बस, बस मिल जाएगी, एक बार बटन दाबण की जरूरत है, तू भी रेडी ढाल स्टार्ट हो जा। अरे बस मैं के करूं, जिब है ना फ्यूचर की बात आ जा ना, मेरे तै रुक्या कोन जा। आगे तै आगे, आगे तै आगे बात आपे आप निकल निकल आण लाग जा है। तो नौकरी नाकरी के बारे में क्यों सोचा करे यार, मैं रहा तो करण आला। एक नौकरी ही है जो आपां नै ऐशो आराम की जिंदगी दे सके है। तो मैं रहा करण आला यार, तू क्यों काम करेगी? पागल हो थम? मैं थारे ऊपर डिपेंड नहीं रहना चाहती कि हाँ मन्नै 10 रुपए की जरूरत है तो वो थारे धोरै मांगू मैं कि हाँ मन्नै 10 रुपए दो। अरे यार, मेरे तै मांगण की क्या जरूरत है, मेरा सब कुछ तेरा ही तो है, आपां दोनों मिलजुल के कर लेंगे एडजस्ट। एडजस्ट? एडजस्ट क्यां तै करना है? भगवान ने सुथरे हाथ पां दे रखे हैं, दिमाग रहा, पागल कमावांगे, सुथरी जिंदगी जीवांगे। जिंदगी एक बार मिली है, बार बार ना मिल्या करै। और जिंदगी मिली है ना, तो इसनै हंस के जियो। तो यार, बढ़िया ढाल जीना है, न्यू घुट घुट के कौन जीवेगा? मैं करण आला रहा, आराम तै करूँगा, तू बैठी बैठी खाइए और मौज लिए, तन्नै ज्यां की जरूरत है ना, वा चीज तेरे आगे हाजिर हो जाएगी। बस तू जनाब एक बार मुंह तै काढ दिए। देखो, मन्नै थारे ती पहले ये सारी बात बता राखी है कि मन्नै या जिंदगी ना जीनी कि घर के भीतर ही झाड़ू, पोछा, बर्तन ये कर कर के मैं अपनी पूरी जिंदगी खराब कर दूं। यार, मन्नै बाहर भीतर रहना पसंद है। तो बाहर भीतर घूम लिया करांगे बस। घूमना और बाहर भीतर रहना, उसमें दिन रात का फर्क होया करै। तो दो चार दिन तो कर ले, दो चार दिन बाद आपां काम करण आले राख लेंगे। फिर ठीक है, फिर मन्नै कोई आपत्ति ना है। तो बस फिर नौकरी वोकरी का जिक्रा मत करिए। थामी भी ये बात मत ना कहियो मन्नै आगे तै कि नौकरी का जिक्रा ना करूँ मैं। तो इब रात नै लेफ्टिनेंट लागेगी के? न्यू बता। घर के माहौल नै समझ, और उसके बाद जो करना है ना, वो कर लिए। मन्नै आज तक तेरी एक भी बात नहीं मोड़ी है। मन्नै थारे घरक्यां तै कोई मतलब नहीं है, मन्नै मतलब थारे तै है, क्योंकि मैंने सारी बात थारे आगे खोल राखी ना, तेरे घरक्यां के आगे। तो यार, मैं किते भाज के जाऊं के? रहना तो अपन घरक्यां गेल है। चलो ठीक सै, इब ना पहली रात थम लड़ाई मत ना करो मेरे गेली। अच्छा, लड़ाई भी मैं ही करूं? और थम बहस करो मेरे गेली। शर्म आवै गंदी आणी या बात है कि मैं लड़ाई करूं? चलो, हांसी तो ना तो सांड की ढाल लाल मुंह कर लिया था एक, बता ने। कित चाली सवारी तड़के तड़के? बाबू, एक बार सुमित धोरै जाऊँ और उड़ै किसे नै बात करी है, इंटरव्यू दे आऊँगा, एक कंपनी में इंटरव्यू है। इंटरव्यू? हाँ, नौकरी लाग जाऊंगा और क्या दिक्कत है? तेरा दिमाग ठीक सै के? नौकरी की जरूरत सै तन्नै? अरे इतना बड्डा जमींदारा रह्या अपना, खेत क्यार नै संभाल। बाबू, खेतड़ी में कुछ नहीं बचता, गार में गार होए रहेंगे। सारे लत्ते धसे रहे, फिर माटी में साझां। अच्छा, मन्नै इतने साल हो लिए, यो घर नुए चाल रह्या सै। अरे खेती के सहारे चाल रह्या होगा, ये नौकरी नाकरी करने की कोई जरूरत कोन्या। बाबू, अपना मामला दूसरा था, पर उन बालकां नै तो कोन्या पसंद। खेती क्यारी साहब मामला भूंडा लाग्या है ना, खेत का करना उसने। बालकां नै आए 4 दिन होए हैं घर नै, इब उसकी पसंद नापसंद चाल लगी गई घर में। बाबू, पसंद नापसंद का रोला किस है? फिर? फिर न्यू बता दे, मैं दो पैसे कमाण लाग जाऊं तो क्या दिक्कत है? खेती करने तो आप रहे आड़ै घरां। अरे एक छोरा सै मेरे, न्यू दुखी होता मेरे तै ना देख्या जा, कोई जरूरत ना है। दुखी होण आले काम तो बाबू खुद करण लाग रहा है, जब तो नौकरी ना करण देता। तेरे बाबू नै इतना कमा रख्या है, साबत उम्र बैठ के भी खाओगा ना, जब भी खत्म ना होए। बाबू, थारा टाइम कुछ और था, इब टाइम कुछ और है। इब मैं नौकरी करण लाग जाऊंगा तो की दिक्कत हो जाएगी? फांसी आ जाएगी, एक पहाड़ टूट जाएगा? खेती में तो बेरा ना माटी होनी, घाम का बेरा ना, छां का बेरा ना, तड़के ना सांझ कुछ नहीं दिखता। रात नै उसरै हो जाओ, दिन में उसरै हो जाओ। एसी में आराम तै बैठ के कुर्सी पर आंदा पर घुमानी है, इतना खूब इसका काम है, इसै नौकरी के हैं। फिर भी करेगा गुलामी है ना। अरे अपने काम की होड़ थोड़ी हो सै, राजा बण के काम करेगा। तो 10-15 सीरी रहेंगे नीचे, आछे हुक्म चलाइए। बाबू, खेती का ने जुआ जिसा काम है, हो जा, हो जा, राम जी के बेरा किसा मौसम कर दे, सब कहेंगे कि बेरा न माटी। नौकरी का खर्यात काम है, बिना दिन टक दे ही आओगे खाते में। भूखा तो फिर भी ना मरे खेती में। बाकी तेरी समझ है भाई, बड्डा हो रहा सै, अपने फैसले ले सके है, जो तन्नै करना कर ले। न्यू ना करो बाबू, फैसले तो अपन लेने हैं, बाकी आप राजी होकर कहोगे तो मैं जाऊंगा। देख, मैं तो राजी सूं कोन्या, पर जै भाई बालकां के या दिक्कत सै तो कोई बात कोन्या, देख ले नौकरी। देख ले नी बाबू, राजी होके न्यू कह दे, जा भाई, देख इंटरव्यू, नौकरी लायक का ही है। हाँ तो दिया इंटरव्यू, और लिख के दे तन्नै? रहने दे बाबू, लिखने की कोई जरूरत ना, आशीर्वाद दे दे, वही बतेरा। ठीक सै। ठीक है, फिर मैं जा आऊँगा। बता के काटेगा नौकरी में। आजकल के बालकां की सोच बदल रही सै भाई, नौकरी नै भगवान मान रहे सैं। अरे पहलां नुए ना गुजारा चाल्या करता। माँ, माँ जी, माँ। के कहो थी बेटी? माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, मैं रोटियां खातर आटा लगा दिया है अर सब्जी बना दी है। ठीक सै, भूख लागे ना, जिब खा लियो बना के। तो फिर तै रे? माँ, मैं जाऊँ हूँ काम देखण। काम देखण? हाँ। क्या का काम देखण बेटी? जॉब देखण जाऊँ मैं, ताकि मन्नै जॉब मिल जा और फिर मैं कल तै शुरू भी कर दूँ। बेटी, उसकी के जरूरत है, न्यू बता मन्नै। देख, सोहनी ढाल अपना घर चालण लाग रह्या, नई नई बहू सै, घर में रसोई बना, खा, हमनै भी खुआ, हम भी तो बाट देखां उस दिन के। माँ, इसनै घर चालना कोनी कहंदे, इसनै धक्का लगाणा कह्या करैं। घर चालना वो होया करै कि कै चीज की सोचण की, समझण की दिक्कत ना हो। जी म्ह आवै चीज खावै, पीवै, ओढ़ै, पहरै, अपणे तो 2 रुपये हो ना तो जी करै उड़ै बरत भी दे। और फिर तू बाहर जाण की कहवै, शौकी भी घर नै कोनी। तो माँ, उस तो मन्नै कह राखी है, अर ब्याह होण तै पहले मैंने सारी बात ये खोल ली थी। अर मैं न्यू कोनी रह सकती चार दीवारियां में। क्यों भाई, क्यां तै ना रह सकती? माँ, मन्नै बेरा है, जिसी तन्नै जिंदगी जी है ना, वो ही तो न्यू चाहवै कि मैं भी वाए जिंदगी जीऊँ, कि हाँ, घर का भीतर रहूँ, घर का काम करूँ, बस, इस तै फालतू कुछ नहीं। पर मेरे सपने हैं कि मैं बाहर नौकरी लागूँ, 2 रुपये कमाऊँ और किसे पे डिपेंड ना रहूँ। मन्नै तो बेटी बेरा कोनी इन बातां का तो। ठीक सै, मैं तो इतनी चाहूँ हूँ, अक घर की बहू घर में रहा करे, बाहर जाणा ना कहा करे, माणसां का होया करे बाहर कमा के ल्याणा। कौन सी दुनिया में जी रही है माँ तू? सही। वो टेम जा लिया। अर वही बात है, एक दो साल हो जा, साल 6 महीने हो जा, इतने एक दो बालक हो जा, फिर जांदी अच्छी लाग्या करे। ओहो, तो या बात थी। तू मतलब नू चाहवे है कि घर की नौकरानी बन जाऊं, है ना? अर बालक जाम जाम के तने दे ही जाऊं, बस, इस तै फालतू और कुछ नहीं। ठीक है बेबे, तू तेरे मन की करेगी। हाँ, तो मन की मन्ने करनी है। और जे इतनी दिक्कत है ना, तो काल तै अपना खुद बना लियो खाण पीण का। बढ़िया है, मन्ने तो टेम ही मिलेगा। ठीक है बेटी, यो भी फिर मैं करे लेंदी, फिर के करनी जरूरत थी? तो काल तै कर लियो। आज तो चलो कोई बात कोनी, मन्ने गलती तै बना दिया। और जे नहीं खाणा तो आपका न्यारा बना लियो। ठीक है बेबे, तेरे जितनी तो जबान मन्ने आंदी कोनी, क्यों तो मैं तो एक बार बोलूं जी, मन्ने तू चार बात सुणा दे है। वो तो नू कह थे कि मेरी माँ तो भोली ढोली है, काहे का ज्ञान ए कोनी, बोलण का भी ना बेरा, पर मन्ने तो नू लागे है, जितना मन्ने ज्ञान है ना, उस तै घणा ज्ञान तो तन्ने हो रहा है। ना बेटी। कि के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, तन्ने बेरा मैं कितनी पढ़ रही हूँ। मेरे माँ बाप ने नू ना पढ़ाई थी कि अगला घर जाके ना मैं उसमें बंध जाऊं। तो बेटी, मन्ने तो कोनी बेरा, तू कितनी पढ़ रही है, मन्ने बता दे फिर। दिमाग खराब तो करे मतना सवेरे पहला, समझ गई? और जान दे, मैं तो लेट हो रही हूँ। ले बेटी, जा। ल्यो, या बहू आई, मन्ने के सुख देख्या भाई? बहू आओगी, बैठ के रोटी खाऊंगी, सुथरी ढाल बुढ़ापा कटेगा, या नौकरी करेगी, जिब घर चलेगा। ये लोगां का बहू आ रही, के सारी नौकरी लाग रही है। दो आंख के पढ़ ले हैं, मोल लेण न हो ज्या जमा। चलो, सब्जी तो बनाएगी, रोटी ए सेकणी है। वो बूढ़ण ने रोटी पो के दे दूं, भूख लाग रही होगी। चून भी बेरा ना कड़े धर गई। बोली बे। के बोलूं, मैं तो सुन्नी हो रही हूँ जमा। क्या तै? पहले तो नू चा चढ़े थे, कोई बात कोनी भाई, छोरे ने कर लिया, कर लिया ब्याह। अरे बे, आज तो बस पूछा मत, के होया है। बता दे, अर तू बताए बिना के डटेगी, के बात हुई? गई नौकरी ढूंढण बहू। अच्छा। नू कह मेरा सपना था यो। अर तेरे बूझे तै बात कर राखी थी। अक मैं तो पढ़ी लिखी हूँ, घर में कोनी रहूँ चार दीवारी में बंध के। इन बाळकां के के मन मारी सै? बेरा कोनी। बता, क्या चीज की कमी सै घर में? के जरूरत सै नौकरी का? बाबू। आ गया भाई। और अन्ने घाल ली तमने भी खाट कति बीच में। के बात भाई? क्यूकर हार सी मान रह्या सै? मिल गई नौकरी? नौकरी के बाबू नूण क्यां में धरी है? दो तीन जगह हांडा, ना बणी किते बात। मेरा तो दिमाग खराब हो रहा है। अर मैं उसने मनीषा ने कह देने, दो कप चाय बना देगी। क्या की कह दूँ मनीषा ने? मनीषा घर में हो जिद्दे तो कहूँ। वा कित गई? सवेरे जा ली तेरे गेलू गेल, बना के सब्जी, ओसण के चून, नू बोली तमने भूख लागे जिद पो के खा लियो, मैं तो नौकरी ढूंढ के आऊँ सूं। हैं? मका छोरा घर ने कोनी, बोले तेरे छोरे ती बताई थी। अर मैं तो बेटा न्यू कोनी बोली, मैं छोरे की पसंद सै। जा तड़कै माँ बोल जाए तो नू कह देगा, माँ ने मेरी बहू सुहाई कोनी। माँ, कम तै कम तेरा फोन तो करना चाहिए था। फोन ना को बात ना चीत ना, सीधी चली गई, बोला नौकरी करण जाऊं। या तो कोई बात हुई? वा जाणे, तै जाणे। जिद अगली नू कह मन्ने पूछ राखी थी। हमने के बेरा तमने सलाह नू कह मन्ने तो कही थी ब्याह तै पहली। हाँ तो बाबू जिकरा करया था, न्यू थोड़ी कही थी अक मैं जाऊंगी, मन्ने कौन सा हाँ भरी थी रे? मन्ने के बेरा भाई, तन्ने हाँ भरी थी, तू नाट्या था इब। अरे इतनी बदतमीजी तै बोल के गई है, बस पूछे मत बात। मैं के आड़ै बालक जामण की मशीन सूं, के मैं न्यू सूं, के आड़ै नौकरानी आ रही सूं, के बेरा के के बोली है। माँ कुछ ना, समझ जाएगी, बालक सै इब्बे। के समझ जाएगी रे? मतलब नू ओली सोली बोल ना, चार दिन इसने आई ना होए सै, इब्बे तो पहले इसने रूप दिखाणा शुरू कर दिया, तो आगे के पार गेर देगी भाई, मेरे तो जचा कोनी या। माँ कुछ ना है, थोड़ा लाड प्यार तै बोल लिया करे। बालक सा सुभा है, नादान बुद्धि है इब्बे। हाँ। तम म्हारे घर में या रीत सै के अक लुगाई बाहर जाकर नौकरी करेंगी? देख ले। क्या थी हाँ भरी थी भाई तने? हैं? कोई बात ना बाबू, मैं करूंगा बात उससे। आण दो, आए पाछे मैं कर लूंगा बात। हाँ तो कर लिए नी, समझा दिया सिराला। अक म्हारे घर की बाण बेटी बाहर काम ना करया करे। बाबू, कड़े पुराणे ख्यालां में जीण लाग रहे हो, बाहर नौकरी ना करया दी, ये भेदभाव ना रह रहा। छोरी छोरे सब बराबर हो रहे हैं। लेफ्टिनेंट लाग गए हैं छोरी, जहाज उड़ावे हैं, तम उड़े पुराणे ख्यालां में जीण लाग रहे हो। देख लिए भाई, किसे जहाज उड़वाओगा तू, हमरा तो म्हारा बुढ़ापा खराब होता दिखे सै बस। बावली बावली बात नहीं करा दे बाबू, बाकी नौकरी नाकरी की वा चीज ठीक सै, बात मानूं मैं उसकी, पर न्यू बिना बताए जाणा या गलत बात है। मैं समझाऊंगा, धमकाऊं भी गा, इसी कोई बात ना है। अरे न्यू न्यू नहीं, न्यू भी कह दिए, घर के मेंबरां तै ढंग तै बात करे, बड्डे सां हम। तो कह दूंगा बाबू, मेरे पहले बुद्धि खराब हो रही है, साबित हो लिया डग डग करता तू हांडूंगा। मैं वा ना तो तू बना दे घूंट चा, भला होगा। चल आऊँ मैं। सुनो के, जॉब लाग गई मेरी और कल तै ज्वाइनिंग भी है। क्या हो गया? कुछ ना, ठीक है, बढ़िया है। यार, खुशी खुशी में तो जमा ए भूल गई थी। थम भी तो इंटरव्यू देण खातर गए थे ना, के रह्या? मिल गई नौकरी? अरे के नौकरी, दो तीन जगह हांडा, फिर 17-18 हजार की नौकरी मिले। 17-18 हजार रुपया में तन्ने बेरा यार के होवे है, खर्चा भी ना चले घर का। या तो है, ये तो बहुत ज्यादा कम सैलरी है। इन बातां ना छोड़, मन्ने तेरे ती कही थी कि चल कोई ना, कर लिए नौकरी तू। माँ ती तू ओली सोली क्यां तै बोली? ओली सोली? मन्ने के कह दिया माँ ती? अच्छा, या बात भी मैं बताऊं के कह दिया? हाँ, तो बात तो बताओ, के बात सै? दाऊं तो राड़ करी होगी माँ के जी ने, वो गल में गल रहे थे, न्यू कहे बहू उल्टा बोले है, सुल्टा बोले, के काम बता दे, काम ना कर दी। रोटी राटी आई गई होंगी तड़के। सारा काम करके गई थी मैं, झाड़ू, पोछा, बर्तन, ऊपर तै रोटी छोड़ गई थी, सब्जी बना के चली गई थी। अब मैं नू कही थी, मैं काम देखण खातर जाऊं मैं। फिर माँ नू कहे कि नम्मा मन्ना मन तो छोरा चाहिए, घर गृहस्थी संभाल ले, दुनिया के कहेगी। तो यार बड्डे आदमी है, कह दिया करें उन बातां, तू फिर उल्टा जवाब देओगी। के सोचेंगे पड़ोसी, के कहें घर के रे? उल्टा जवाब ना दिया, मन्ने हक की बात कही है। और जब इनका हजम नहीं हो रही ना, तो इसमें मैं कुछ ना कर सकती। यार चल रहण दे, छोड़, तू इब क्यों ताती हो रही है? साबित तो हांडी होगी, बढ़िया है मिलगी तो। या बात तो थम आराम तै भी कह सको थे, पर नहीं, इतनी बड़ी रामायण जो बनानी थी थामने। यार बात रामायण की कोनी, बात समझण की है। तू उनने कहण का मौका ही क्यों देवे है? इब घर के लव मैरिज तै हुए परेशान थे कि भाई तू लव मैरिज मत करे, हम देख लेंगे। मन्ने घर के तो ऊपर तै होके तेरे तै ब्याह करया। इब छोटी छोटी बात वो ही कलेश रहोगे। सो उठ रहा था, मन्ने कह दी, चल कोई बात ना, सॉरी। हाँ, तो इतनी सी तो बात थी। और जब माँ ने मेरी बात का बुरा लग गया, तो कोई बात कोनी, मैं माँ तै सॉरी बोल दूंगी, गलती मान लूंगी। आखिर में माँ ही तो है। स्याणी बात तो ये हुई ना। चल अच्छा, और सुना, न्यू बता कित कित घूमी, के मामला था आज? मामला तो बस पूछो ही मत ना। ऑफिस में गई, उनने काम कुम समझाया, ऊपर तै कंप्यूटर, फाइल वगैरह, मेरे तो दिमाग पाटण ने हो रहा है। एक काम करो, माँ ने कह दो रोटी घाल के दे देगी, मैं जमा थक रही हूँ और भूख लाग रही तेज की, मैं रोटी खा के सो जाऊँ। अच्छा, तो रोटियां की भी माँ ने कहूँ मैं? हाँ, तो क्या हो गया इसमें? यार, रोटी तो खुद बना सके है, अच्छा लगेगा के? थम समझण की कोशिश करो, मैं काल तै जॉब पर जाऊंगी, तो न्यू थोड़ा ना कि मैं उड़े भी काम करूँ, फिर घर ना आके मैं सारा काम करूँ। चल ठीक है, कोई बात नहीं, मैं समझूँ यार। पूरा दिन मेरे भी भसड़ हो रही थी, न्यू दिमाग पाटण ना हो रहा था। तीन चार जगह मैं हांडा, अर बेरा हमने सब दिन डग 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 करके हांड हांड के शहर में पाँव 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 में दिमाग पाट जा है। चल तू आराम कर, कोई ना, चल मैं घाल लूंगा रोटी तेरी, ठीक सै? ठीक सै, थम ही लियाओ चाहे माँ लियाओ, मन्ने तो रोटी खाणी है। अरे मैं ले आऊंगा, माँ ले आओ, फिर युद्ध मचवा दे रात ने तू। ठीक सै, जाओ। आप तो न्यू कहो थे बहुत जल्दी प्रमोशन मिल जाएगा मन्ने। फिर चिंता क्यों कर रही है? इब तो शुरुआत है यार तेरी जिंदगी की, आगे आगे देखो होता क्या। बैठा हूँ मैं, बॉस हूँ तेरा, और फिर प्यार भी तो करूँ तेरे ते। बॉस सिर्फ कंपनी तक हो। तो मन्ने कद कही मैं उरे भी बॉस हूँ तेरा? बात तो न्यू लगा था कि हाँ, यहाँ भी लेक्चर दोगे, काम किस तरह करना है, किस तरह नहीं करना है। बोल ले जा तू, मैं तन्ने सुनता रहूंगा, सोहनी लागे बोलती। मैं यूं कहूँ थी, इस बार ना मेरे तो वो टारगेट कंप्लीट ना हो पाओगा। क्यों? जिस तरह से मतलब मेरा काम चल रहा है ना, मन्ने लगता कोनी कि मेरा टारगेट कंप्लीट होगा, जब मैं आपने पहले बताने लग रही हूँ। सुन मेरी बात, जब तक मैं बैठा हूँ ना, तन्ने किमे चिंता करने की जरूरत नहीं है। जितना तेरे पै हो है, उतना कर दिए। बाकी तो मेरी कलम चलेगी, और के दिक्कत सै? मैं न्यू कहूं थी, अंधेरा होण लग गया अर घर नै लेट भी हो जाऊंगी मैं, तो मैं जाऊँ इब? बहुत बढ़िया, अपना काम बनता अर भाड़ में जाए जनता है। ना ना, ऐसा तो कुछ ना है। फिर तमने बेरा ना मेरे हस्बैंड का दिमाग किसा है, सौ सवाल जवाब हो जाएंगे, कित थी, कित नहीं, इतनी वार क्यों होगी, रोज टाइम पै आ जा है। यार, टाइम पे तो रोज जावे ना है, आज थोड़ी देर लेट चल जाइए, के फर्क पड़े बता। अर फिर उस तै तो टाइम देवे है, कदे मेरे ते भी दे दिया कर ढंग ते टाइम। बस मैं के बताऊं, मैं भी शादी तै खुश ना हूँ। कि जीणा हराम कर रख्या मेरा उड़ै। मेरी सासू है, वा मेरी एक नहीं सुनती। अर मेरा जो बटेऊ है, उसका तो बस कहना ही के है, ना नौकरी मिल रही ढंग की, ना किमे और, बस बैठे खावे हैं। सही है, उनकी गैल तो वा हो रही है, ठा जेळी अर कर पटमेली, खुद किमे करना नहीं, हराम का खाणा तो कमाए जावे, खाए जाएंगे। या तो है ही, पर मैं न्यू सोचूं थी, अगर अपनी कंपनी में कोई जगह होती तो उन्हें लगवा देते। तेरा दिमाग खराब है के? उसने उरे लगा लूंगा तो फिर अपना के होगा? ना ढंग ते बैठ पावांगे, ना खा पावांगे, ना घूम पावांगे। एक दूसरा ते मिलण नै भी तरसा करांगे, धोरै हो के भी दूर हो जावांगे। या तो है। फिर? पर कोई और ऑप्शन तो कोन्या है। ये पूरी फैमिली के, मतलब, मैं देखण लाग रही हूँ के कुछ करना है के नहीं। तो फिर वो तो बस सारा दिन बैठा रहे है। तो मन्ने न्यू बता, तने किमे टेंशन सै फिर? ना, थारे होते क्या टेंशन है मन्ने? बस तो फिर, जब मैं बैठा तेरे धोरे, खांसी और होगी, जब मैं तेरे धोरे बैठा तो फिर तो भड़क लेने की जरूरत है कोनी यार। वो हो रही है, समुंदर धोरे बैठा है और पानी की प्यासी मरण लाग रही है। फिर चालो इबे, छोड़ दियो मन्ने घर तक। कसूता काम है भाई तेरा तो, मजाक नहीं है। देख के आग लाग रही जान की। 2 घंटे पहले लेट हो चुकी हूँ मैं। तो 2-4 मिनट और बतला ले, जी लिकड़ जाएगा के? कदे तो प्यार की बात कर लिया कर बैठ के, और बात चले जा अपनी यार। हाँ, तो गाड़ी में बैठ के भी तो बात कर सकां ना, घर तक ड्रॉप करोगे? शाबाश, बहुत आगे जाओगे एक दिन तू। चलो। थोड़ा और टाइम लगा लेती बेटा। बाबू, बस थोड़ी लेट होगी। को डाणा हो रहा तेरा, शर्म आवे सै थोड़ी बहुत? शर्म हो जब ना, शर्म तो सै कोनी, शर्म तो बेच खाई अगली नै। कंपनी में जा रही थी, किते और ना जा रही थी मैं। और वा कंपनी मेरे बाप की ना है कि जी करेगा जिब मैं आ जाऊंगी। फिर ओ डाणे तई, को डाणा हो रहा, दिखता कोना तने? भले घर की बहू बेटी ओ डाणे बड़े करके करना है, हैं? तो मेरी मजबूरी नहीं होगी बाबू, मैं भी घर तै बाहर रहकर राजी ना हूँ, काम करण जा रही थी मैं। तो किसने खंदाई थी? मजबूरी भी हमने गिराण लागी, हमने कही थी, अक तू घर तै बाहर जा। हाँ, गई थी तो एक आधी बार बाहर भी हो जाया करे, के चाला पाट गया? हाँ, तो फिर न्यू ना होया करता, तड़के सूते उठण तै पहले जावे है, इब सोण का टाइम हो लिया, जब आके घरां बड़े, को टाइम होवे है यार, ऑफिस का भी टाइम होया करे। तू तो बोले ही मत ना, अर जै तू काम करता हो ना, तो मन्ने घर तै बाहर जाण की जरूरत नहीं होणी चाहिए। तो तेरे तै किसने कही थी नौकरी करण की? घर का गुजारा कितना बढ़िया चलण लाग रहा, जरूरी है? गुजारा नू ना चाल्या करे, ज्यूकर थम चला रहे हो। हर चीज में नू देखी जाओगे, आज का भी सर जा, काल का भी सर जा, नू थोड़ी ना होया करे। देख ले बेटा, एक तो गलती कर रही है, ऊपर ते की जुबान देख ले क्यूकर चलण लाग रही है। इनने भी के कहो हो, ये मेरी कमाई पर जी रहे हैं। तो घर का घर लागण लाग रहा है इबे। सांझ हो रही है, रुक्के ना मार आड़ै आंगण में खड़ी हो के। थम मरवाण लाग रुक्के, मैं राजी ना हूँ बोल के ना। नू बैठी है मेरी बाट में, जणु कि मैं किमे खाण खातर लाऊंगी, थम सारे खाओगे। हाँ तो कोई बात ना, भीतर चल तू। हाँ ठीक सै, तो आज पाछे मेरे तै किमे कहने की जरूरत नहीं है। मेरा जी करेगा जिब मैं आऊंगी, मेरा जी करेगा जिब मैं जाऊंगी। अच्छा, तू ए रहेगी घर में, और कोई बड्डा के है? तो ये है फिर। तो बाबू कोई बात ना, मैं समझा दूंगा, मैं कह दूंगा। हाँ तो कोई बात कोनी, मैं चल जाऊंगी इस घर तो यार, फिर बाहर खड़ी होके क्यों रुक्के मारण लाग रही है? नीची आवाज में बात करो, समझ गए? किमे देख कर ना बोल रहे मन्ने। तो 20 बार कह ली, चिल्लाण लग रहे मेरे पे। आराम तै कह ली, वा ना सुण दी। या तेरी पसंद है? हैं? देख ले इब। बाबू, कोई बात ना, साबे दिन काम में दुखी हो ले आदमी। फिर साबे दिन का छो म्हारे ऊपर तारेगी या म्हारे सिर पे खेल लेगी? तो मन्ने कह लो बाबू, मैं समझा दूंगा, कह दूंगा। तेरे ते कहने का कोई फायदा ही कोना, रांडिया हो रहा तू। तो म्हारे पास आदमी कह दे बाबू, लिकड़ जा मुंह तै इबे, क्यों गेल पड़ रहे हो सांझ के सीला है? देख ले तेरे पूत के काम है। मैं के देखूं, तै देख ले, तै कहता क्यों मुंह फुला रही है, कर ले आरती, बोले तार ले आरती, तार दी आरती। मन्ने के बेरा था जब नू होगा। ताई, तो इस बिल्ली के लागी रही है। तै नू भी भूल गई, तन्ने एक छोरी भी जाम राखी है, अर उसका के हाल है अर के नहीं, अर वा के कर्म करी है के नहीं। छोरी नै मैं उसे दिन भूल गई थी, जिस दिन उसने लव मैरिज करवाई थी। जब उसे नै नू कोनी बेरा अक तेरी माँ के करे है के ना। अरे इन जानवरां की बात है, इन्हें थोड़ा सा प्यार दे दे, इंसान छोड़ के भाग जाएगा। ये उम्र भर साथ रहवै हैं। एक बार इसने 4 महीना को होने दे, ये तो इस तरह डाक मारा समझ में भी नहीं आओगी। फिर भी उल्टा याद आना। चाहे कित्ते घूम आओगा, उल्टा आणा उरे ही। बात नू सै, वा ना उड़े लड़ाई झगड़ा करी जा डेली। फोन आया था उनका। उन्हें तो संभाल सै कोनी। तो म्हारे धोरे फोन क्यों करे हैं? इब उड़े लड़ाई झगड़े करो चाहे किम्मे करो, मन्ने के मतलब है? उन्हें सटाक देसी अपना ली। एक बार भी फोन करे मेरे धोरे उसके माँ बापां ने, अक नू नू करके आई है, तू राजी है कि ना है? ये मैं उनके बीच में क्यों पड़ूंगी भाई? बदनामी तो तेरी होण लाग रही ना, तड़के अखबार में पर्चे छपेंगे। मेरे के पर्चे छपेंगे, मन्ने नू बताइए। होटलां में जाण लाग रही है। मेरी ओर तै वा कुआं में पड़ो। ठीक सै, मेरा नाम की जब मर गई, मन्ने तेरहमी कर दी, तो उसका लागा देगा, मेरे घर तै कोई कोनी। मन्ने तो दुनिया की पहली माँ इसी देखी है जो आपकी छोरी नू ताड़न लाग रही है। कोन ताड़दी, मन मर्जी तै ब्याह करेगी ना, तो नुए धक्के लागेंगे। तो ब्याह करना कौन सी गलत बात है? कर लिया, बालक का जी करे था, पसंद था अगली के। जी तो तड़के उसका कुआं में डाक मारण ने करेगा, वो भी जी करे है उसका। अगर वो किते घूमे है ना, तो उसका भी जी करण लाग रहा है। ठीक है, जो बालक अपने माँ बाप की ना माने ना, वो किसे साला का ना हो सकता। खामखा का बहम है यो, चार दिन का प्यार खातर और वा माँ ने भूल गई। उन्हें नू कोन देखा अक तेरी माँ ने तू क्यूकर पाली है तेरा बाप मरया पाछे, पर ना, वो चार दिन का प्यार दिख गया। और जो आज कुछ भी हो है ना, उसकी जिम्मेदार मैं कोनी, वो खुद है। तो तू समझदी क्यों कोनी? लव मैरिज करना आम बात सै आज के दिन। ठीक है। देश करे है। तो करी जांगे। तो संभाल तो रखनी चाहिए आपकी छोरी की। मैं ना राखूं, ठीक सै, ना मन्ने कोई मतलब, ना कुछ और। तो फिर अगले म्हारे तै क्यों सुनावे है फोन कर कर? ठा के ब्लैक लिस्ट में गेर दे, मन्ने कद कही है अक तू सुने? मन्ने तो कोनी कही, ना मन्ने तेरे तै नू कही। जिस टाइम पे ब्याह करे थी वा, जब एक बार भी फोन आया था तेरे धोरे, अक रोहित मैं ब्याह करूँ, तू आ जा? मेरा तो थारा चक्कर ए समझ में कोनी आ रहा, कदे तू तो राजी हो जाए, कदे तेरा भूंडा मुंह हो जाए। मन्ने कद फेरे ले लिए किसे के गैल? तो ताई जामेड़ी तो तेरी है, गलती हो भी जा बालक तै, कर दे माफ। जाम राखी है, जदे माफ कोनी करती मैं। ना बेगान्यां तै मन्ने के लेना देना। एक बात बता, जब मैं उड़े चली भी गई तेरी बात सुन के ना, के तसल्ली है अक वा मेरी बेइज्जती कोनी करेगी? जब आड़े मेरे मुंह पे अगली एक ए चीज कह के गई थी, अक मैं थारे नाम की मर गई, थाम मेरे नाम की, तो बातें खत्म हो जाए। हो रहा है, क्यों बहस लगा रहा है तू मेरे गैल? ताई, मैं नू कहूँ समझ जा इब भी, नहीं एक दिन इसी रोवेगी। अरे मन्ने बेरा है, मैं तो इब्बे भी रोणे लाग रही हूँ, कौन सी हांसण लाग रही हूँ। और तन्ने इतनी तकलीफ है तो तू जा आ और फोन ने बंद कर दे, चाहे उनके नंबर ब्लैक लिस्ट में गेर, चाहे किम्मे कर, पर मेरे धोरे आगे तै आके ने और शिकायत लगाने की कोई जरूरत कोनी। अक वा के करे अर के नहीं, मन्ने कोई ठेका कोनी। तेरे कोन समझ में आवे, ये बिल्ली के बच्चे सारा जिंदगी काट लिए। हाँ, काट लूंगी मैं। एक बात बताऊं? हाँ। हाँ तो जाऊँ हूँ रे, पर मन्ने टेंशन रहे यार, कल ने किसी ने बेरा पाट गया तो तेरे तै कोई किमे कह ना दे, क्योंकि वा चीज़ मेरे पर सहन नहीं होगी। तो कसर भी कौन सी छोड़ा है, दिन रात कही जावे हैं। घर तै निकलूं जिब ताने सुनूं, घर ने आऊं जिब फेर ताने सुनूं। मतलब मन्ने तो नू लागे है मैं इनका पेट कोनी भर रही, ये मेरा पेट भर रहे हैं। एहसान कर रहे हैं कि मन्ने इस घर में राख रहे हैं वे। तो फिर तू क्यों सहन करने लग रही है ये चीज़ यार? तेरे धोरे सब कुछ तो है, और फिर मैं रहा, फिर तन्ने क्यां की चिंता होनी नहीं चाहिए। थम हो मेरे पास, लेकिन इतने नहीं हो जितना मेरे करीब वो है। और मैं या बात समझूँ हूँ थारी, पर मैं क्या करूँ, मैं भी मजबूर हूँ। यार मजबूरी क्यां की है? तेरे तो सारी चीज़ तो है। आदमी ने क्या चाहिए? पैसा चाहिए, घर चाहिए, इज्जत चाहिए, तीनों चीज़ है। और फिर रही खही, मैं बैठा तेरे धोरे। मैं थमने सच्चाई बताऊँ एक, मैं भी इन सारी चीज़ां तै बाहर निकलना चाहूँ हूँ। मैं मेरी खुद की ज़िंदगी जीना चाहूँ हूँ, पर मन्ने नहीं लगता कि मैं इस घर तै कदे निकल पाऊँगी। मैं बस नू सोचूँ हूँ कि आपां दोनों एक हो जावां और खुशी खुशी अपनी ज़िंदगी जीवां। पर मैं तो यूँ देखण लग रही हूँ कि यो मौका कद मिलेगा। मौका? काल करे सो आज कर, आज करे सो अब। दुनिया अपना काम कर जाएगी, तैं करे कद? आज का मौका रहा, आज घर में कोई कोनी, कुछ नहीं है, चाल ठा झोला अर गोली। ना ना, किसी बात करण लाग रहे हो? नू एकदम तो कोन जाऊँ मैं, मैं मेरा हक लेकर जाऊँगी आड़े तै। नू जाना हो तो कद की जा ली और मैं। अच्छा, कद की जा ली और इसका मतलब मेरे तै पहले भी। किसी बात करण लाग रहे हो थम? मैं वो बात कहण लाग रही कि जब थम मेरे ते पहली बार मिले थे, जाण नू तो मैं जिबे थारी गेल चल जाऊँ, पर थमने बेरा ना सबके भी देखना पड़े है। और जब नू जाना होवे तो इनका नहीं क्या देखना है। कोई ना, घणी गई थोड़ी रही, बस तू तैयारी कर, मैं तेरे साथ हूँ। ठीक है। ये लाइट ना बंद कर दे, ये बैठे रहो ना। वो मैंने सोचा थोड़ी देर और बात कर लेते हैं। इतने कोई आ जाए घर का? बैठी ना, वो बाहर जा रहे हैं, कोई ना आज घर में। के खरीद लाई हो इतना सौदा? खरीद कर ना लाई, हमारी कंपनी है ना, पार्टी करण लाग रही है, तो उसका तो गिफ्ट्स मिले सारां तै, मेरे तै मिले हैं। देखियो कितने सुथरे सुथरे हैं। पार्टी गिफ्ट, इसी के कंपनी होगी भाई जो इतने महंगे महंगे गिफ्ट देण लागी? अरे तो कंपनी भी तो बड़ी है ना, कंपनी का बजट भी तो देखो थामी। ये नू थोड़ा ना है कि हाँ ये सूट सलवार पहर के चली जाऊंगी। थमने आप ते तो दिखती नहीं कि भई हाँ लाग रही है, सुथरे सुथरे लत्ते लुत्ते दुआ ल्याओ। कंपनी वंपनी के तो ना लागते मन्ने, ये खरीदे ओड़ लाग गए हैं। इतने रुपये कड़ तै आऊं थे मेरे धोरै, शक करण लाग रही बिना काम ने। शक के करूं यार मैं, मेरे ती तो बताणी तो चाहिए थी तने कम तै कम। के बतानी चाहिए थी? ते के कंपनी है, पार्टी है, फलाना धकड़ा, कुछ तो बतावे मेरे ती तो। कंपनी के के कुंट करते तेरे पार्टी हो, मन्ने तो उनका भी ना बेरा पड़ता। तो आज सवेरे बात बेरा लागी थी मन्ने तो, अर वो साने धरती बता दी। इब नू थोड़ा ना कि एक महीना पहले बताऊंगी थामी ने। भाई मेरे तो समझ में नहीं आंदी, यो हो के रहा है ढूंढ में, के तू करण लाग रही है, के चाल रहा है, सिस्टम में समझ तै बाहर हो लिया। थारा समझ में कोनी आंदी ना, समझो ही मत ना। इतना दिमाग है कोनी जितना तम चलान लाग रहे हो, समझ गए? दिमाग तो बतेरा है, चालण जोगा छोड़ा है कोनी किसे भी हालात में। क्यों, मन्ने के कर दिया इसा? ना तो और कौन करे है? थम साफ साफ नू कह दिया करो कि रात ने भी इस घर में आण की कोई जरूरत ना है, समझ गए? बहाने मत ना टोह रोज की रोज। रात ने इतने भारा भारा झोले पकड़ पकड़ के रात ने तू 10-10 बजे घर आ बड़ेगी ना, तो न्यू कही जागी। उस दिन तो मैं उठ भी गया था, बाबू और के स्यामी भी उठ गया था। ये मैं खुद के समझूं इन चीजां ने? जब थारे धोरै फोन कर दूं ना कि हाँ, मन्ने लेण खातर आ जाओ, मेरे तो सामान हो रहा है घणा, जब भी थम बोलो। और अरे सामान, इस सामान का तो तने कह दिया, ऊं भी तो जिक्रा कर सके तू, मैं नहीं चाल सकूं था पार्टी में तेरी गेला। तो उड़े वो पार्टी म्हारी म्हारी ऑफिस आळां खातर है, नू कोनी कि हाँ, वो कोई मुंह उठाया चाल पड़या। भाई मन्ने तो ये जोड़े हाथ, तेरा जो जी करदा हो ना वो कर लिए। हाथ मैं जोड़ूं थारा आगे, समझ गए? मेरे गेल माथा मत ना मारा करो। दिन में पूरे दिन काम करूं, आंदी फिर थारी कलेश वा न्यारी। तू करे यार काम, के काम करे ढूंढ का? काम करूं दिन में, तड़के की रोटी भी माँ पोवे है, दोफारे की रोटी माँ पोवे, सांझ ने रोटी माँ पोवे। कोई 2 रुपये नू ना देंदा फिर। सब दिन उड़े काम करूं, कंप्यूटर आगे बैठूं, फिर जाकर रुपये मिले हैं। रेल हमने तो बात आ रही है बस। आग ला दे से कंप्यूटर आगे, सांग क्यों ला दे आग? थम तो किमे काम कर नहीं रहे, अब मेरा काम करना थमने दिख नहीं रहा। नौकरी तो के लागी, आगे पाछे या ए बात घुमा के कहवे है, या ए बात। तू तो किमे करदा ना, तू तो किमे करदा ना, तने जो किमे करना है तू कर ले। मैं तो तने आगे कहूँ कोना, कहना ही बेकार है तेरे ती तो। हाँ सही है, तो मत बोल्या करो मेरे ते। बोल राखी है, के बोल? जिब्बे बोलेगा जिब्बे लड़ाई। की सोच में बैठी सै? सोच में भी ना बैठूं। देख ले ना क्यूकर थैले आण लाग रहे। इसे कितने कमावै है या? महीने के 2 लाख कमावै है, 3 कमावै सै? तमने ना लगता इसा? मन्ने भी सब कम दिखण लाग रहा सै। तो फिर बोलते क्यों कोनी? के बोलूं? कलह कर दी उसके जी ने। अपनी कलह के बीच में कुण पिसेगा? म्हारा छोरा। काल नै उसने कोई गलत कदम ठा लिया, तो आपां कदे कड़े बड़ांगे? बस यही बात सै, अर यही बात सोच के नै चुप बैठी हूँ। मैं में जली बुझी जाऊँ हूँ, सांस ना पाड़ती, न्यूए ना पाड़ती। वही कल छोरे नै बेरा पाटेगा, अक माँ बाप दुखी है तेरी बन्नो ते, के सोचेगा वो? उसने तो किते लुकण में जगह कोनी। असल में सारी गलती मेरे तै हो रही सै। मैं राजी हो गया था, मखा ले घर नै छोरा अपनी पसंद की बहू लेके आओगा। पर मन्ने के बेरा था अक आंते ये गुल खिलाओगी वो। खूब पसंद की, न्यू कहा कर, पूरा परिवार देख के आवे अर बातचीत करके ले आवे। वही बात होया करे, एक छोरा दे दिया भोप्या में, अर बहू बस बोले लिया आए। तो ये होण तो लाग रहा पछतावा, पर अपने हाथ में भी शायद कोन्या किमे। फिर ये पछताण तै के हो, बोला चिड़िया चुग जाए खेत, पछताण तै पाछे किमे ना बचे। पिटी जाओ पाछे लिखा ने, किमे ना उस बात में। फिर भी किमे कर भी सकां आपां। के करना है, पिस्ताना है बस, ये जिंदगी भर पिस्ता बैठ के। तू मेरे मुंह कान देख और मैं तेरे मुंह कान देखूंगी, और के है अपना हाथ में? बहू ने कहण ज्यूं ने, छोरे ने कहण ज्यूं ने, किसने कहा बता? छोरे की जिंदगी खराब कर ली और अपने ही हाथ थे। हमने ना बेरा था बुढ़ापे में यो दुख हो जाएगा हमने। हाँ, एक बार दबड़का दे रे, किमे धमकी दे दे रे, जिब तो किमे बात बण जाए रे, इब किमे कोनी। अच्छा। इब हाथ तै डोर छूट ली। मान्नै है कोई सा, मान्नै सै कोई सा, अगर मैं कहूँ तै? छोरा मेरी मानती ना, बहू मेरी मानती ना। बहू तो थापै ही कोनी। अक घर में सासू सुसरे हैं, इननै जाम के ओड़ जोड़ कर राख्या है, पढ़ा राख्या है, लिखा राख्या है। अक इननै दिखै भी के सै, एक बेटा ही तो दिखै सै, अर वो ही मुट्ठी में करके बैठगी। नाटूं था मैं शुरू में, अक कोई जरूरत कोना नौकरी करण की, पर किसे ना मानी। न्यू सोचे कि अपणे पायां पै खड़े होंगे। बाबू तो वो कहण लाग रह्या है, पर खेती में के कोन्या, सब किमे सै। वो कहा करै, सात पीढ़ी चालदी आगी इस खेती के ऊपर, अर हमनै तो आज तक कोई ना मरता देख्या। चांच दे है ना तो चुग्गा जरूर यो ही देगा, और कोई ना देगा। ये नौकरी नै घर के परथाले कर दिए स्याणी। बस। तड़के का बेरा ना, सांझ का बेरा ना, बहू का मुंह देखण नै भी तरस गए। न्यू सोच्या था अक सुख हो जाएगा, चैन तै दो रोटी खा लेंगे बैठ के, पर कोन्या नसीब में, देख लिया ढंग हमनै। आज बेरा पाट्या इस बात का, नसीब में सुख कोनी। दूसरा हो ना तो न्यू सब्र कर ल्यां, कोई बात नहीं, इसकी किस्मत में यो लिख्या था। दूसरा हाले, वा तो अपणे मन चाह के ल्यावांगे, धुंधड़ा के तो ब्याह के ल्यावांगे। अरे ये तो म्हारे हाथ पां चलण लाग रहे सैं ना, घर नै बैठे हो, तुम्हारी और खराब बैठी हो, रोटियां नै भी तरसैं हम। कीड़े चल रहे हैं, अर कोई काढणिया भी ना पावै, इसा काम हुआ है। फिर मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, एक औलाद तो किसे नै भी ना देवै, दो तो होणे चाहिए। सही कह है, एक आँख का के मीचणा, के खोलणा। हाँ। भगवान कम तै कम एक छोरी और दे दे, कम तै कम वा तो सेवा पाणी कर ले, वा तो ध्यान राख ले। न्यू तो कहण नै हो ज्या, हाँ भाई, तू के करण लाग रह्या, के भाभी करण लाग रही है? अरे बिना कोई कहणिया नै सुणनिया नै, अर हम घुट घुट के मरी जावां। कहण सुणन का टाइम जा लिया, बाळक बड्डे हो लिए अपणे। स्याणा, इनके घर नै बात करके देख ले। के बात करूं? इसकी माँ तै बात कर ले। जिस दिन तै या ई घर में आई सै ना, इसकी माँ तै कितनी क बात हुई है अपणी, अर कितनी क मान लेगी, हैं? ये बात भी सै। किसे घर का बाळक भाज जा सै ना, वो फिर उसके खातर मरया हो जा है। ठीक है। मर तो अपणी आएगी, दो पाटां के बीच में फंस रहे सां, किंघे नै भी ना लिकड़ सकते। चल ठीक सै, वो कर ले। के कर ल्यूं? सिर फोड़ ले मेरा लेके भाटा, और तो के बताऊं इब तन्नै मैं, के कर ल्यूं, मैं तो पागल बण रही जमा। तू और लड़ण लाग जा, न्यू देखण लाग रही जणू सारी गलती मेरी सै। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। फोन काटै है, पर मेरा फोन क्यों काटै है ये? हेलो। हेलो। हाँ। मैं न्यू कहण लगी थी, मैं कंपनी में गई थी, लेकिन उन्हां नै न्यू कही है कि मैं कंपनी तै निकाल दी, कोई और रख लिया मेरी जगह। एक बार आप बात। सही कही है। तो गलत के कही है? बात करो एक बार आप उनतै, न्यू थोड़ा ना हो सकै है। अरे तो कंपनी आले ऑर्डर कद देंगे, जब उनका बॉस बोलेगा जब दे देंगे ना। पर मेरे तै क्या गलती होगी, तुम यो सब क्यों करण लग रहे हो मेरे गेल? बस कुछ नहीं है, आज तै तेरा मेरा कोई रिश्ता नहीं, बात खत्म, ऑफिस में ना आइए आज के बाद, ठीक है? पर बात तो सुनो मेरी। हेलो। बोल दिया ना एक बार, कट कर दे फोन। हेलो। हेलो। यार, इब मैं के करूं? कोई और ऑप्शन भी कोनी। घर नै के कहूँ मैं इब कि मेरी नौकरी छूट गई, कंपनी आलों नै मेरे काढ दिया। समझ में ना आ रही, के करूं? उसने भी साफ मेरे ते मना कर दिया कि मेरे ते दोबारा फोन ना करिए। अब के करूं, किस मुंह तै कहूं मैं इनते? के हो गया? कंपनी ते निकाल दिया मेरे ती। फिर इसमें रोण की के बात है? तो और के करूं? जिसे कर्म करया करे ना, वो भोगणे पड़या करे। अरे अर तेरा बॉस? कोई ना मेरे धोरै। उसने भी कह दिया मेरे ते कि मेरे धोरै फोन ना करिए। उसने? उसने क्यूकर कह दी? जिब कंपनी ते काढ दिया तो उसका मेरे लागा देगा के रह गया फिर? असली बिजली तो या पड़ी ना कि तेरे बॉस ने कह दी। अर तू के सोचे है? मन्ने बेरा कोन्या उसके बारे में। मन्ने सारी हकीकत का बेरा है। कौन सी हकीकत? तेरी भी अर तेरे बॉस की भी। पर इसा कुछ ना है। पर कुछ ना कहो, इब भी पर कहो है। मैं बता दूंगा। आधी आधी रात ने घर आया करता वो, छोड़ने थोड़ी आया करता। अर मेरे तो तलाक चाहिए था, तो एक बार कह देती। ना, मन्ने कोई तलाक नहीं चाहिए, मन्ने थारे गेल ही रहना है। चुप हो जा, आज सुन ले, आज तू ना बोले, हक खो दिया तन्ने बोलने का। घरां कोई ना होया करता ने, जब बॉस आया करता। वाह बॉस जी, सारी चीज देखी है मन्ने अपनी इन आँख्यां ते, अपने इन कानां ते सुनी है मन्ने। उस दिन घरां लेकर आ रही थी, के जिक्रा कर रही थी, इब्बे चालांगे, ब्याह कर लेंगे, न्यू कर लेंगे। पर अर मैं, मेरी जगह की थी मनीषा? मेरे ते गलती होगी, मैंने थारे सिवाय किसी और पे यकीन कर लिया। झूठे ही हाथ हूथ मत जोड़े। अरे मैं तो किसे ते बताने का भी कोनी, घर क्यां ते, किसे और यार दोस्त ते। क्यों? पर अगर जै किसे ते मन्ने कुछ कह दी होती ना, मैं फूट गया होंदा किसे के स्यामी, तो मेरी बदनामी थी। क्यां ते? मेरी मोहब्बत बदनाम हो जाती। अर माँ बाप, जिसने मैं खुद न्यू कहूँ, बाबू, या थारी बहू तो न्यू करणा चाहवै है, नौकरी करणा चाहवै है, उड़ै जाणा चाहवै है, खुली छूट है, कर लेण दो, कर लेण दो। मन्ने के नहीं करया तेरे खातर। अर जब मेरे माँ बाप ने मैं बता देता ना कि बाबू, या कहाणी हुई है, मेरी गेल्या न्यू बण रही है, अरे जीते जी मर जाते हो तो। छाती ठोक के कहा करता मैं उन्हें, बाबू, मन्ने प्यार करया है, मैं ब्याह करना चाहूँ। उन्ने एक बार भी नहीं सोची, जा कर ले बेटे। हर चीज में तो मेरा साथ दिया। अर तन्ने, तन्ने के करया मेरी गेल्या? हाँ, तू चिंता ना करे, रह तू इस घर में, कोई दिक्कत नहीं। कोई तन्ने काम नहीं बताओगा, कोई तन्ने कुछ नहीं कहोगा कि तू न्यू कर, न्यू कर, तेरा जो जी करे वो करिए। पर तन्ने एहसास होगा कि तन्ने इतना बड़ा धोखा करके ना के खोया है। तू अपनी जिंदगी जिए, मन्ने थोड़ा टाइम और देते, एकदम मैं तन्ने इस घर ते नहीं काढ सकता, पर आराम आराम ते 5-7 दिन के भीतर ने तन्ने मैं खुद तेरी जिंदगी में छोड़ दूंगा। राजी रहिए। अर गलती होगी मेरे पे, जो इतना विश्वास कर बैठा, इतना प्यार कर बैठा मैं। मनीषा, सुणै के? मनीषा, के? हाय, गोली खा ली बहू नै। मनीषा! शौकी! मनीषा, बेटा, यो के करया तन्नै? न्यू तो बता दे। ए, म्हारा ही दुखता था, हम ही लिकड़ जांदे। शौकी रे! छोरा! हे भगवान, इब के होगा? इतना बड़ा कदम क्यां दी ठाया इसने? मन्नै के बेरा, मैं के इसकै धोरै थी? मैं तो कुदरती बड़ी थी, म्हारे सिर में दर्द हो रहा है। अर ये दिखाए कोपचा के बनवा ल्यूं, मन्नै के बेरा जिया, मन्नै दिखे कोनी गी। बेटा, बोल जा एक बार। एक कौन से जन्म की दुश्मनी काटी तन्नै म्हारे गेल?